सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि जब दुनिया में मंदी हे तब भारत में हो रहल हे विकास। हवाई जहाज के किराया अब दूरी के हिसाब से तय कैल जाए। केंद्रीय मंत्री रामदास अठावले कहलन कि संविधान न भारत में कांग्रेस पार्टी खतरा में है। टीएमसी विधायक हुमायूं कबीर बहरामपुर में रखलन बाबरी मस्जिद के नींव। जदयू बिहार में 1 करोड़ सदस्य बनावत। हार के ठिकरा फोड़इत तेजस्वी यादव कहलन बिहार में लोकतंत्र के न मशीनी के जीत होलक हे। अब घरे बैठल थाना में एफआईआर दर्ज कैल जा सके हे। बिहार में बिजली हो गेलक प्रति यूनिट 35 पैसा महंग। बिहार के पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी कहलन विशेष अदालत के कार्रवाई पर हमरा भरोसा न हे। मुजफ्फरपुर के पारू गांव में एगो माय जलम लेते अपन बेटा के 1.6 लाख रुपया में बेच देलक। रूस यूक्रेन पर दागल 600 मिसाइल और ड्रोन। पाकिस्तान अफगानिस्तान सीमा पर भारी गोलीबारी है जारी। इजराइल भारत के देतक 40,000 LMG। गया जी से नई दिल्ली लेल फ्लाइट तीसरा दिन भी रद्द रहल, कोलकाता फ्लाइट गेल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 589 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। पछुआ हवा बहे से गया जी में ठंडा के पारा नीचे गिर गेल। 9.2 डिग्री सेल्सियस तापमान मापल गेल, जे सामान्य से 2 डिग्री नीचे है। गया जी के गांधी मैदान में लगल है कृषि मेला। बोध गया में 5000 दिया जरा के बाबा साहेब भीमराव अंबेडकर के देल गेल श्रद्धांजलि। आओ अब कुछ खेल के समाचार। तीसर का वनडे में भारत दक्षिण अफ्रीका के हरा के सीरीज 2-1 से जीत लेलक। भारत के तरफ से यशस्वी जायसवाल ठोकलन शतक। जस्टिन ग्रिव्स न्यूजीलैंड के खिलाफ पहल का टेस्ट में दोहरा शतक ठोक के मैच बराबरी पर लाके खाड़ कर दिलन। ऐसे जंग में स्टार्च के सामने इंग्लैंड एकदम से बैक फुट पर आ गया है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।